ख़बर शामिल कयूं पिया उस्मान छावड़ी खां। उस्मान छावड़ी टंडोलायर ज़िले जे चूंडियल PP अॻुवाणनि खे चैलेंज थी करियां मुंहिंजे साम्हूं आज़ाद इलेक्शन विढ़नि, संदन ज़मानत बि रद्द थी वेंदी। अॻूणे सेनेटर डॉक्टर राहिला गुल मक्सी उस्मान छावड़ी समेत मुख़्तलिफ़ ॻोठनि जे दौरे बैदि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो MPA ज़िया अब्बास शाह, MNA ज़ुल्फ़कार सत्तार बचाणी ऐं MPA इमदाद पिताफी मुंहिंजे दौर में ॾिनल स्कीमूं हिन महिल ताईं मुकमल नाहिनि करे सघिया। मूं घटि वक़्त में टंडो अलायार जे अवाम जी ख़िदमत कई। मुख़ालिफ़ 15 सालनि में कुझु नाहिनि करे सघिया। सिंध में तबाही करण बैदि हाणे निकिता आहिनि। अवामी मार्च करणु, असांखे हुननि ख़िलाफ़ मार्च करणु घुर्जे। ईंदड़ इलेक्शन में आउं पाण अची रही आहियां। अवाम जो साथ रहियो त इक़्तिदार में अची ॿीहर रहियल कम मुकमल करे अवामी ख़िदमत कई वेंदी। उन मौक़े ते साणस मोहम्मद सालिह थेबो, कासिम लुंड, सैयद अमजद शाह, सावण मीर जद, आज़ाद दर्स, सैयद शब्बीर शाह ऐं ॿिया अॻुवान पिणु मौजूदु आहे। रिपोर्ट करण लाइ हनीफ बलोच बे न्यूज़ उस्मान छावड़ी।